जय जोहार संगवारी हो, सरगी में माँ ह एती बनात हे सेवई मोर बर, एदे बन गे हे, देवत हेवे मोला। देख सकथो मोर माँ बनाइस हे संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी सुबह के बज गे हे 4:30 में ना, 3:30 बजे कुछ ना संगवारी हो। अभी सुबह माँ ह सरगी बना के रहिस हे, अउ मैं अभी सरगी खाए बर गेंव संगवारी हो, देख सकथो। तो संगवारी हो, काकर काकर पहला करवा चौथ हरे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। मोर तो एहा पहला करवा चौथ हरे। तो चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो, लाइक कर दो और ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आज के ब्लॉग बहुत ही मज़ेदार होने वाला है। तो संगवारी हो, एकरा शाम के टाइम हरे, मैं आगे हूँ भोलेनाथ में पूजा करे बर, देख सकथो। और चाची घर करा के मंदिर हरे संगवारी हो, एकदम छोटे से हे। अंदर में बैठे नहीं बनत, सब वीडियो शूट करत हे, तो मैं हाँसत रहे हूँ। तो ये संगवारी हो, देख सकथो, हमन करत हन पूजा महादेव के, दोनों चामर जोड़ी, मोर पति देव सन, हम देख सकथो। एकर कुमकुम लगावत हूँ मैं भोलेनाथ के ऊपर। तो संगवारी हो, भोलेनाथ सबके ऊपर अपन कृपा बनाए रखे। मैं पूजा पाठ चलते अच्छे आराम से करूँ, संगत पूजा पाठ करते जब भी करूँ। तो चलत हवे एती पूजा पाठ। अउ आज ना संगवारी हो, मोर बेटू के तबीयत ह थोड़ा सा डाउन हवे, तो ये बहुत परेशान करत हे मोर बच्चा ह। ये पता चुका है, तो चलो संगवारी हो, हमन जात हन। अब एती बर संगवारी हो, पूजा तक के तैयारी करे बर लग गे हन हमन, चाची अउ मैं। मोर चाची सास हरे सबसे छोटे वाली। तो संगवारी हो, एती दोनों झन एक साथ करे हन पूजा। अउ एती बर एती मैं कलश वलश तैयार करे हूँ, चाची जैसे जैसे बतात रहिसे वैसे वैसे करत गए हूँ संगवारी हो। देख सकथो आप मन ह। अउ बारी बारी से हमन तैयारी करथन संगवारी हो। पहली करवा माता के ओकर फोटो ला रख लेथन, हार वार पहना लेथन, चुनरी लगा लेथन, ओकर बाद ये बनाबो संगवारी हो। ये चावल के का तो बनाथे किहिस, मोला समझ नहीं आइस, चाची बोलिस हे ओरिजिनल। संगवारी हो, हम पूरी बनात हन, तो तैयारी चालू हो गई। करवा चौथ के उपास के भोग लगाए बर। चाची सास, मैं घर ले जाऊँ संगवारी हो, और निकिता लोग के चले थे। तो एदे संगवारी हो, हमर तैयारी चलते हावे। करवा में अभी एला डालत हन संगवारी हो। कलश की स्थापना करत हन। तो मोर भी तबीयत थोड़ा डाउन है संगवारी हो, एकदम तबीयत ठीक नहीं लगत है, एकर सेती ब्लॉग ला मैं थोड़ा सा लेट में डालत हूँ। तैयारी चलत हे संगवारी हो अभी। एती बर चाची ह पूरी बनावत हे, तलत हे पूरी ला छाय छाय से। संगवारी हो, पूरी तलावत हे। अउ हमर तैयारी एकरा होने वाला हे संगवारी हो। अब मैं कलश में चंदन बंदन लगावत हव संगवारी हो, देख सकथो। तो चलो संगवारी हो, चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो। और नेक्स्ट ब्लॉग यही संगवारी हो पूजा वाला। एमे तो तैयारी ही चलत संगवारी हो, तैयारी वैयारी हो गई हे, पूरा कंप्लीट तैयारी करे हे ना। और ये मोर बाबू खेलत हे संगवारी हो। नेक्स्ट वीडियो कल ही संगवारी हो, हम पूजा पाठ दिखाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।